दोस्तों, मैं आप लोग के बीच में एक हवन गीत लाई हूँ। अगर अच्छा लगेगा तो लाइक सब्सक्राइब ज़रूर करना और कमेंट में बताना कैसा लग रहा है। ये हमारी मैडम जी हैं, थोड़ा नहीं खींच पाएंगे तो गलती होगा तो माफ़ करना। होमी होले हमरे आंगनवा में राजा दशरथ के भवनवा में। होमी होले हमरे आंगनवा में राजा दशरथ के भवनवा में। हमनी के दुआ सुनी शंकर जी आए, हमनी के दुआ सुनी शंकर जी आए। डमरू बजाए अगनवा में राजा दशरथ के भवनवा में। होमी होले हमरे आंगनवा में राजा दशरथ के भवनवा में। हमनी के दुआ सुनी राम जी आए, हमनी के दुआ सुनी राम जी आए। धनुष चलावे अगनवा में राजा दशरथ के भवनवा में। होमी होले हमरे अगनवा में राजा दशरथ के भवनवा में।